तो राम राम भई सारे भाण भाइयां नै सुबह सुबह की। और भई ठीक ठाक होगे, खुश होगे, मस्त होगे, स्वस्थ होगे। छोटे बड्ड्यां नै, काकी ताइयां नै, भाण भाइयां नै, सब नै राम राम। और देखो भई आज मौसम का नज़ारा, आज होया तो है कि मैं बरसण मार दिए, गर्मी में कई दिन होगे, कति फूक के बगा दिया सबके, हम डांगर माणस जीव जंतु। ये देखो भई ज्वार हरी हरी हो रही है। देखो आज के मैं कर दे तो हल्की हल्की बूंद बांद तो आ रही है। ये आड़ा सब्जी देखो मेरे पितेसरे का, ये सब्जी बो रखी है चमासे की। तो देखो भई हरया भरया नज़ारा। ये देखो बाईपास, अड़ै कै धुंधला दिखा तो साधन जां थे, साधन नहीं दिखते भई। ये मैं आगी नीचे, ये देखो हमने खाट बनवाई है, किसी लागी मेरी खाट। किसी लागी है खाट बताइयो भई। बनवाई है, तैयार करवाई है पलंग। तो भई आगी मैं घेर में, सुबह तो दूध दाध काढ़ के जा लिया तो गोबर गाबर गेर के, फिर बूंद आगी, फिर मैंने सोची मैं कल थोड़े गोसे थे, इन्हें ढक आऊँ और छात साम रहा हूँ, नहीं तो पानी भर के खड़ा हो जाएगा छात पे। तो ये देखो भई, ये कूड़ा करकट पड़ा था, ये भी ना सामर दूंगी और पलड़ गेल्या गोस्यां ढक दूंगी। ये थोड़े से गिल्ले थे और तो बाकी सूखे तो गेर दिए। तो भई भी ना पलड़ गेल्या ढक दिया, हवा बहुत जोर की चालै है। देखो, तो भई उठते ईंधन गोसे का काम पड़ा है लुगाई नै तो, क्यों सुबह उठते और पहला काम यो है भई गोसे चाहिए, लाकड़ी चाहिए। आ तो अपने पाथ रखे थे, भी भीतर गेरण की तो वो थी कोई ना, घणे गिल्ले थे। फिर मैं कहा थोड़ा सा जिस तरह सूखेंगे सूख जाएंगे, जब कति तो ना भीजेंगे, ये बाहर पड़े रहे तो सारे गल जाएं। तो इस मारे इस पर पलड़ ढक दिया प्लास्टिक का, यो ये भीजण तै बच जाएंगे। हल्की हल्की तो आ ली है एक बार। और तो फिर मैं कहा इब साम रहा हूँ घेर में, कहा कि भाई वो छात पर का ठाडा आ गया तो नहीं पानी ना भरेगा छात पर, नहीं तो टपकण लाग जाएगी फिर छात। नीचे तूड़ा ताड़ा भरया है, ओबरा सारा की तूड़ा खराब हो जाएगा। तो भाई इसको मैंने चुकर दे के ईंट धर दी है, पलड़ तै गोसे ढक के, अरे चुकर दे के ईंट धर दी है। अरे इब न्यू सोचूं मैं कल अच्छा तन और सामर दूसरी साइड दे, फिर कदे ठाडा मींह आ जा ना, हवा बहुत तेज चल रही है आज। देखो कुछ करे तो राम जी दो हाथ। तो भाई ये मैं सामर दूंगी साइड देसी सारे का, हल्की हल्की तो बूंद आण लाग रही है। सारे सामर के और परे नै कुरड़ी है, कुरड़ी में गेर दूंगी, फिर ठा के पाछे आ गया जब भी पानी तो ना रुकेगा छात पे। तो भई बस वैसा का तो सीजन जा ही लिया, क्यों जून उतर गया, जुलाई लाग जाएगा। तो जून तक पथ्या करे गोसे तो फिर के कराई नहीं था, काले सिर आले का के धाप सै नहीं तो। पर राम की भी के गलती है, और राम इब का तो वाह बात है, बरस्या भी बहुत लेट है ना। तो इसमें जून के फर्स्ट में एक तो मींह मार दिया करता, इब का तो बहुत लेट कर दी, शायद करया था बस हल्की फुल्की बूंदाबांदी सी, इब का ना बरस्या है। तो इब तो पाथणे बंद कर देंगे भाई, कुरड़ी में गेर दिया करांगे ठा के, और के करा खात हो जाएगा, आगे क्यारियां में पड़ जाएगा पनिया। तो सामर को इकट्ठा कर दूंगी, मका पानी उतर जाएगा कमल ढाला, सारी छात का पानी ना रुकेगा। तो भई बने रहियो व्लॉग में, बताइयो किसा लाग्या। देख्या करो भाई पूरा एड के साथ। देखो खेत ख्यात के तीवा बनेंगे, खेत में किमें लेण जाया करांगे चारा वगैरह। ये तो घर में यो ही काम है भाई, अपना चुटमुट का गोबर पानी का, रोटी टुक्के का ही, और तो कित तक ये बना के ल्यावां। ये मैंने सामर दी है छात सारी। ये भी देखो, ये तो पथे उड़े पसार के, ये तो ठावांगे बाद में, क्यों ये तो बूठे नहीं। बाकी ये छात पानी जागा गति है, सामर दी है। ये गोसे दाब दिए हैं मैंने, देखो पलड़ की गेल्यां सारे ढक दिए हैं, ईंट धर दी चुकर दे के, ना तो उड़ेगा। और ये राम का देखो भाई किसा किसा कर रहा है आज, बरस जा तो पतराल जमा साफ हो गई है, राम बरसा का तो पानी तर जाएगा। ये पथार पसार के रह रहे हैं बस 2-4 दिन के। अरे चालांगे नीचे। ये देखो न्यार खाण लाग रहे हैं डांगर। तो ये चालांगे नीचे, देखियो बने रहियो व्लॉग में, किसा लाग्या मेरा बताइयो। और और लाइक, शेयर, कमेंट करया करो भी, बताया करो कमेंट में किसा लगा, कोई कमी हो तो बता दिया करो। और जो नए आओ ना, वो चैनल सब्सक्राइब करया करो भी। देखो, मैं ना सबके पे जाऊँ हूँ, सब ने सब्सक्राइब कर के आऊँ हूँ। हाँ, तो मन्ने बैग बहुत कम मिला। यो गाय, यो बळद है भी देख लियो, सुन्ना है बेचारा, बारिश में भीज रहा, खड़्या खड़्या जुगाड़ है। और भैया देखो, मोटरसाइकिल हल्की हल्की बूंद आ गई, भीज गई है। हाँ, तो भाई देखते रहो, ये हल्की हल्की बारिश हुई है बस सुबह तो। ये देखो, थोड़ा ही थोड़ा बस छिड़का सा होया था। ये देखो, ये टहल टूल धोगी है सारी, एक बार तो इसी सी आई थी। ये देखो मौसम किसा हो रहा है राम जी, तो वही बताइयो। देखो ये बरसा भाई, ये 2:30 बजे की क्लिप है थोड़ी सी। और राम राम री सारया ने, बताइयो किसे लाग्या मेरा व्लॉग। और भाई राधा स्वामी।